जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से नया वाला वीडियो में स्वागत हे। अउ लोकड़हीन आज जाए रहते, लेकिन हमन आज नहीं जाके बिहान दिन के, तिहान दिन, कते दिन जाबो पता नहीं। अउ एती देखो, त हमन के खाना पीना चुरत, अभी खाबो पीबो। अउ गला मला थोथना मोथना सब खराब हो गे। गला गला ना आवाज नहीं निकलत हे, मतलब दर्द देथे बोले से। त संगवारी हो, हमर एक झन बहिनी, मोर बुआ के बेटी हे, तेना मस्त चोकर ले एकदम सुंदर वाला। ते चलो दिखा, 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 मिली पहिना के दिखाऊँ। धर रे, जागू, जागू। त मोर बहिनी ले देखो, एकदम सुंदर से चोकर अभी, यहू बहुत सुंदर चलत हे ना अभी, ऐसी वाला गला एकदम। मोर पास तो हे, आप मन ल पता ही है मोर चोकर, लेकिन अब पहिन पहिन के थक गे हूँ, त थोड़ा नया टाइप के देखो, यूनिक। त तैयार नहीं है तभी पहिने रहूँ, मस्त दिखत हे ना। ये तो देखो संगवारी हो, कैसे लागत तेला बताओ। गीता, तो चोकर ल मैं पहिन के दिखात हूँ। है? ये देखो, मस्त दिखत नहीं, बताओ आप मन। अभी ऐसने वाला ना भी, अउ बहुत झन बहिनी मन खरीदने वाला है। अच्छा लगत हे इसे करके, एकदम सिंपल है, लाइट वेट, कलर भी बढ़िया है। अउ हमन ह जाबो ना, त आप मन ला वीडियो देखे मिलही। अब आधा सगा, बहुत झन सगा मन ह पूरा झर गे हे, अउ बहुत झन ह बाँचे घला खावे, झरत जाही। शांत होए। सच्ची मोर गला कैसे आवाज नहीं निकले, आवाज निकले। बाकी झन ना खाए बर खाबो ना अभी खाना। एती देखो एक झन मडिया, ए सोना चांदी के, ए है ना, एडवर्टाइजमेंट करत हे यार। गुटवी है। वहाँ तो वहाँ घूम जाते यार। पूरा मोबाइल के आगू वहाँ घुस गे रहा है। ए दे, एडवर्टाइजमेंट करत हे दे। चोकर के। बाय, हाय कर दे जाके। हाय कर दे लोग। अरे देख ना, हाय करथे तब मारथे यार। जा रे, ए गीता दे। ये बहुत चतरी है, टपरी है ये दे, दे, दे। एला पीछको या उला, सब ला मार देगा। और ये रसगुल्ला, ये रसगुल्ला पीछको, ये दे, आगे, वो आगे भूटान-ची है। ये कौन है ये? दादी है रे, ये मारबो का? अउ तोला? वाह, वाह रे चालू। एला मार का तो एला मारबो, अच्छा। सही मार दी गया वो, हाँ दे। तो चलो संगवारी हो, हमर घर में मस्त खा सकते हैं। हमन खाबो अभी। खाए बर कुछ, बताए बर कुछ। तो नहीं संगवारी हो, सच्ची में चिकन बनत हेवे। मगर तैयार हो गए। हाँ, देसी मुर्गा घलक तैयार हो गए, जैसे, लेकिन नकली वाला मुर्गा बनत हे। त चलो, हमन खाबो ना, सब्बो झन, त कोन कोन हावत हे, खाबो। अभी सब्बो झन सोए घलक हवे, सब थक चुके हैं, हैं? खाना खा के लेबो आप मन। संगवारी हो, देखो, भूविक ला, अउ आज ना, आज भूविक घलक घर चले जाही, काबर कि हमन तो एकरेच घर फिर भी रहन जाबो, है ना भूविक? भूविक बाबू, ये दे भूवी, ये दे, ये दे भूवी, ये दे। अउ अभी 2 दिन से ना एला पाए ही नहीं रहे हैं, अभी जा रहा सिर्फ झूला, अपन झूला, और देखो झूला, झूला में झूल झूल के निकाले है ना बाबू, हैं? घर जाएगा बाबू, घर जाएगा, घर जाएगा, घर जाएगा। दिक्कत बने ओकर कई दिक्कत। तो संगवारी हो, चलो सब झन जात हन, अब पूरा सुन्ना होने वाला है हमर माँ घर, काबर कि सब कोई झरने वाला है। अउ आधा दहेज ह जा चुके हे रायपुर, अउ आधा ह बाकी हवे, कुछ कुछ बाकी है ना, जब हमन जाएंगे ना वहाँ तो ले जाएंगे, देख सकते हो। बहुत सारा पूरा भर गए ये रूम, ओकर बर्तन मन ह अतेक अगर हो गए हे। हमन जाबो ना तभी ले जाओ। ये देखो, बहिनी जमा के बहुत कुछ ला, बड़े बड़े आइटम तो वहीं से लेने वाली हवन। का का लेवही तेल ला भी दिखाहूँ आप मन ला मोर ब्लॉग में जब जाएंगे तब। अब ये तरफ अउ बहुत सारा रखा ही है, देख सकते हो, पूरा बहुत सारा बर्तन ना ओकर यही पड़े है। और चलो बने रहो। और का का ओकर चढ़ावा में आ रहिस ना, त जब मैं वहाँ जाहूँ ना, तब वो पहिने रही, तेला दिखाहूँ आप मन ला। काबर कि हमर घर डाहन ले रहिस, तेला दिखाए हूँ, ओ डहार के ला दिखा नहीं पाए हूँ। चलो संगवारी हो, महूँ हर घर जात हूँ अपन, और यदि हमन वहाँ जाएंगे ना, तो वो वाला वीडियो आप मन ला देखे मिलही। संगवारी हो, बिहाव तो पूरा हो चुके हवे और विदाई विदाई होके वो घर चले गे वो अपन ससुराल। और ओकर संग में जो जाथे ना, वो मन हर गे हे, और लेकिन हमन हर लोकड़हीन चौथिया संगवारी हो, लोकड़हीन वाली मन गे हेबे, और चौथिया नई गे हन, ओकर यहाँ नई गे हवे, चौथिया नई बुलाए हे त नई गे हवन। तो संगवारी हो, हमन हा एक दिन आड़ बाद जाएंगे ओकर यहाँ घर, मतलब ओकर ससुराल, मोर बहिनी के ससुराल। और छोटे मोटे आइटम जो सब दहेज पड़े हे ओकर, वो तो हावे, और बड़े वाला जो आइटम रहिस ना संगवारी, वोला तो हमन उंचे ही लेबो, काबर कि मेहनत यहाँ से ले जाना भी कष्ट होथे, ओकर से अच्छा वहीं लेंगे और वहीं ही देबो, है ना, जो भी भेंट देना हेवे बड़े बड़े आइटम मन ला। और ना संगवारी हो, वीडियो मन ला फुल लाइक करहू, अच्छा से भर भर के बढ़िया बढ़िया से कमेंट करहू, जितना हो सके शेयर करहू संगवारी हो, और सब्सक्राइबर ला भी जल्दी जल्दी से पूरा आगे ले जाहू और मया दुलार दे करो मोर चैनल में। तो हालत खराब हो गई संगवारी हो, लेकिन मज़ा बहुत आए हे। घर में शादी होथे त मज़ा बहुत आथे। और मैं भी ना एक ठन रील्स बनाए हूँ, बहुत ज़्यादा ट्रेंडिंग हे, तेला आप मन ला देखे मिलही, कैसे बनाए हूँ तेला कमेंट करके बताओ। और वो अगर अच्छा नहीं भी बनाए हूँ ना संगवारी हो, तब भी मया दुलार देहू और ज़्यादा से ज़्यादा व्यू लानहू मैं और लाइक घलक करहू, है ना। तो चलो संगवारी हो, ये वीडियो ल यहीं तक रखता हूँ। और वहाँ से का का चढ़ावा भी आए रहिस ना, तो ना वहीं जाहूँ ना तो दिखाहूँ मैं। हड़बड़ी के चक्कर में एती तेती काम वाला घर समझ सकते हो, शादी ब्याह होत रहे कुछ भी फंक्शन, तो घर वाला मतलब बहुत एती तेती करे लागथे, है ना। और हालत ला खुद देख सकते हो, आज इतना नींद आथे। और पूरा सगा मन भी जितना बहिनी माई रहिस हे, बड़ी माँ, बुआ, सबके चले गे, काबर कि हमन आ गेन तो बाकी झन मन भी हे चले गे। और कल तो हमन ला जाना ही है वहाँ, है ना। ऐसी घर घर के मन बस मिले बर जाबो। बहुत आधा ज़्यादा बहिनी मन तो मोर रायपुर में ही है, वहीच मोहल्ला में हाबे संगवारी हो। तो चलो ये वीडियो ला मैं यहीं तक रखता हूँ। मया दुलार बनाए रखहू, भर भर के मोर चैनल ला सपोर्ट करहू संगवारी हो। टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।